मेरे चैनल को सब्सक्राइब करें, अच्छा लगे तो लाइक करें। कि रे तुम्हार पैसा देबे कि ना देबो। तुम्हार पैसा देबे कि ना देबो। तुम्हार पैसा देबे कि ना देबो पैसा। सुबह करिए बहु दे के देखो। थोड़ा माइक के की बोले? नो। प्रणाम करबे तो के तो बाद में बता भला गाड़ी दे का रे झंडा पहरा क्या कइले? का कही भैया गेली झंडा त फरैली एक जगह एगो लड्डू देला कहीं जो खा ले सरकार जगह गेली बहुत मार के मुंह आ दो भाई तो हो फोड़ दे बस साला एगो लाइन में एगो लड्डू दइए देला सरकार लाइन में घुसना जरूरी रहला का? अरे भाई का बताई मरे सबके लड़की सबके देत रह त हमहू गेली सोचे हमहू मिल जाई या का कही सब साला सर मारियो देला का सब छोड़ के बे हंसियो देला सालन कामे करे करलो मार खावा मारी है ना सर जी हमू जा no.